सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 31 दिसंबर साल 2021 के अंतिम दिन है, इस साल के विदाई। उत्तर प्रदेश में कोविड प्रोटोकॉल के साथे समय पर चुनाव करावल चाहत हन वहां के सभी राजनीतिक दल। बिहार में बड़गर प्रशासनिक फेरबदल कैल गेल। आमिर सुहवानी बनावल गेलन बिहार के नया मुख्य सचिव। दया प्रकाश के उनकर नाटक सम्राट अशोक लेल भेटायल साहित्य अकादमी पुरस्कार। अररिया के नरपतगंज बाजार में खाद लेल होयल हंगामा में 12 गो महिला घायल हो गेलन। नागालैंड में 6 महीना लेल आव बढ़ावल गेल आफ्सा। गांधी जी के अपशब्द कहे वाला कालीचरण गिरफ्तार कर लेल गेल, ओकरा पर चलावल जाए देशद्रोह के मुकदमा। दक्षिण कश्मीर में जैश के 6 गो आतंकी मार गिरावल गेलन, बाकी एगो सेना के जवान भी शहीद हो गेलन। WHO देलक है चेतावनी, डेल्टा और ओमिक्रोन के आए सुनामी। फ्रांस में हर सेकंड 2 आदमी हो रहलन है संक्रमित। अमेरिकी नौसेना 40 लाख यूएस डॉलर के हीरोइन जब्त कर। यूक्रेन मामला पर अमेरिकी राष्ट्रपति बाइडेन और रूस के राष्ट्रपति पुतिन के बीच बातचीत होयल। डॉक्टर त्यागराज एस एम बल्लन गया जी के नया जिलाधिकारी। नैना कुमारी बनलन गया जिला परिषद के नया अध्यक्ष त शीतल यादव चुनल गेलन निर्विरोध उपाध्यक्ष। डोभी मोड़ भीर से एगो लग्जरी कार से बरामद कैल गेल 2250 बोतल विदेशी दारू। अब कुछ खेल के समाचार। सेंचुरियन में भारत के खुलल जीत के खाता। भारत 113 रन से दक्षिण अफ्रीका के दिलक मात। बीजिंग में मानव निर्मित बर्फ पर खेलल जाए कैकन तरह के खेल। अंडर 19 एशियन कप में भारत बांग्लादेश के 103 रन से हरा के फाइनल में जगह बना लेलक। भारत के फाइनल में मुकाबला श्रीलंका से हुए। हॉकी इंडिया राष्ट्रीय शिविर लेल 60 खिलाड़ी के सिलेक्शन कैल गेल है। जहां तक मौसम का सवाल है, आज आसमान में बदरी न है, धूप खिलत, बाकी ठंड पड़त। ठंडा से बचते, कोरोना से बचे लेल मुंह नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। आओ उम्र जो 18 बछर से ऊपरे है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेते। 15 से 18 बच्छर वालन के 1 तारीख से वैक्सीन लेल रजिस्ट्रेशन कैल जाए, वो भी करवाते। चले चले एक बार फिर से अपने सभे के बुलेटिन काका के राम राम।